मेरे पति 18 साल की उम्र से खैनी खाया करते थे। मुझे अंदाजा नहीं था कि इससे हमारी जिंदगी पर इतना बुरा असर पड़ेगा। उन्हें कैंसर नाम की खतरनाक बीमारी हो गई है। हमारे घर में कमाने वाले वो अकेले हैं। मुझे नींद नहीं आती ये सोचकर कि भविष्य में हमारा क्या होगा। खैनी ने हमारी जिंदगी बर्बाद कर दी। खैनी, गुटखा, जर्दा, पान मसाला परिवार तबाह करते हैं। तंबाकू आज ही छोड़ें। सहायता के लिए 1800 112 356 पर कॉल करें। अध्ययन बताता है कि धूम्रपान छोड़ने के 20 मिनट बाद आपका रक्तचाप सामान्य हो जाता है। कुछ ही दिनों में आपके शरीर में निकोटीन की मात्रा कम हो जाती है और 12 महीनों में हृदय रोग का खतरा भी आधा रह जाता है। लेकिन अभी धूम्रपान की वजह से आप दिल के दौरे के बेहद करीब हैं। बीड़ी सिगरेट का हर कश जानलेवा है। तंबाकू आज ही छोड़ें। मदद के लिए कॉल करें 1800 112 356। सनी ने आज फिर किसी को मार दिया यार, बहुत बुरी तरह मारा है। हाँ, मुझे भी। ये वही सनी है ना जो लंबा सा था, पतला सा, जिसके लंबे लंबे बाल थे? हाँ वही सनी, उसने फिर से किसी को मारा है और वो कोमा में है। डब्लू को बहुत मारा है। हाँ यार सुना है, कॉलेज में तो बहुत हल्का मचा हुआ है। अरे पता है बहन, सनी ने तो कल डब्लू के मार मार के अधमरा ही कर दिया था। अरे हाँ, वो तो आईसीयू रूम में है, वेंटिलेटर पर, उसका बच पाना बहुत मुश्किल है। वैसे सनी ने डब्लू को सही मारा है, हो सकता है शायद अब वो सुधर जाए। अरे क्या सुधरेगा, वो बड़ा ही बदतमीज किस्म का लड़का है। सनी को आप नहीं जानते? यहीं पास के गांव में तो रहता है। सनी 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 सनी, कौन है सनी? सनी नाम सुनकर दिमाग खराब हो गया मेरा तो। कॉलेज के सभी छात्र छात्राएं ऑडिटोरियम में एकत्रित हों, प्रिंसिपल साहब आप सभी से बात करना चाहते हैं। देखने के बाद पता चला। किसने छेड़ा इसे? किसने छेड़ा इसे? अरे कोई बताएगा किसने छेड़ा इसे? हम नहीं चाह रहे कि तुम लोग एक के चक्कर में सब पिटो और सब हॉस्पिटल जाओ। मैं आखिरी बार पूछ रहा हूं, किसने छेड़ा इसे? सुन लो कान खोल के सभी, आज के बाद इसे देखना तो दूर, किसी का परछाई भी इसके तरफ पड़ी ना तो सबसे पहले उसको काटूंगा, लाश यहीं लटकाऊंगा और सबके सामने आग लगाऊंगा। शुक्ला, एक कॉलेज में कोई दिखाई नहीं दे रहा है, छुट्टी उट्टी है क्या आज? जी सर। कहाँ है प्रिंसिपल साहब? आइए ना सर, आइए। चलो। Good morning. Good morning. Sunny और डब्लू के बीच में आखिर ऐसा क्या हुआ कि सनी डब्लू की जान लेने पर उतारू हो गया? सर हम नहीं जानते डब्लू कौन है। आप लोगों ने कुछ भी नहीं देखा? नहीं सर, हमने नहीं देखा। देखा। अच्छा, सच कहें तो सर, सनी कौन है हमें मालूम नहीं है। सर, हो सकता है सर सनी को लेके आपके मन में कोई गलतफहमी हुई होगी। Very good. मुझे गलतफहमी हुई हो। जी सर। बच्चों, गलतफहमी आपको हुई है जो आप लोग पुलिस को इतने हल्के में ले रहे हैं। क्यों प्रिंसिपल साहब? लेकिन मैं आप सबको एक बात बहुत अच्छे से बता देना चाहता हूं कि वो सनी हो चाहे सनी देओल, मैं उसे छोड़ूंगा तो नहीं। ठीक है सर? सर ऐसे कैसे हो सकता है? इतना बड़ा कॉलेज और एक भी स्टूडेंट ने सनी को मारपीट करते हुए नहीं देखा। एक ने नहीं, पूरे कॉलेज ने मारपीट करते हुए देखा है, लेकिन कोई कुछ नहीं कहेगा। क्यों नहीं बोलेंगे सर? सारे बच्चे ऑडिटोरियम में। Good morning students. हमारा एक छात्र इस कॉलेज का डब्ल्यू, जो इस वक्त हॉस्पिटल में एडमिट है और जिंदगी और मौत के बीच कोमा से जूझ रहा है, उसको इस हालत में पहुंचाने वाला बगल के गांव का लड़का शनि है। मगर कुछ हद तक इसका जिम्मेदार डब्ल्यू भी है। मगर इसका मतलब ये नहीं है कि मैं और मेरा स्टाफ शनि का समर्थन करते हैं। हालांकि मैं और मेरे कॉलेज का स्टाफ शनि की इस हरकत का समर्थन नहीं करते हैं, लेकिन फिर भी इस कॉलेज की प्रतिष्ठा और मान अब आप लोगों के हाथ में है। पुलिस कुछ देर में आकर आप लोगों से पूछताछ करेगी और मैं आशा करता हूं कि आप लोग जो हैं इसमें पुलिस की एकदम मदद नहीं करेंगे। जी समझ गए सर। क्योंकि इस कॉलेज की इमेज का सवाल है। जी समझ गए सर। और आप लोगों के उज्जवल भविष्य के लिए मैं और मेरे कॉलेज का स्टाफ हमेशा प्रतिबद्ध रहेंगे। तो सारे बच्चे समझ गए ना कि अगर पुलिस पूछताछ करने आती है तो सबको क्या करना है? समझ गए सर। क्योंकि प्रिंसिपल ने स्टूडेंट्स को गाइड कर दिया था कि पुलिस के सामने सनी के बारे में कोई कुछ नहीं बोलेगा। अब क्या करें सर? करना क्या है, घर से उठाते हैं उसको। सनिया, रे सनिया, सनिया। का होले जी, काहे चिल्ला रहलू है? चिल्ला रहलू है? अरे तोहरी बेटा हमर जीना दुश्वार कैले है। हर दिन केकरो न केकरो से मारपीट झगड़ा करके आवा हो। गांव के हर लोग से हमरा बुरा भला कहवा देले हो। इ नालायक तो हमरा समाज में रहे लायक नहीं छोड़ले हो। शांत हो जाओ, बात का है? ले तू ही पढ़ ले एकर कारनामा। कल फिर ही कॉलेज में एगो लड़का के साथ मारपीट कर ले हो और वो लड़कवा जिंदगी और मौत के बीच कोमा में है। अरे ओकरा बचे के उम्मीद भी बहुत कम है, लेकिन वो हो कहाँ? जी वो पूजा करे थे। पूजा? हाँ, हम ओकरा से कहले रहलिए कि अगर वो शनिदेव के पूजा करती त ओकर मन भी शांत रहते और गुस्सा भी कम करते। अरे भाग्यवान, काहे ला हमरा मुसीबत में डाल रहे है? प्रसन्न करे के तो दूर, वो और नाराज कर देता हूँ। एगो शनि हमरा से झेलल ला जा रहे है, अरे दू दू शनि के प्रकोप हम कैसे झेलबई? कुछ परेशानी है की हो? का होले डॉक्टर साहब, बहुत टेंशन में हो? और सब बढ़िया ना? अरे सनिया, ठीक कैसे रहता हो? एगो शनि जो हमरा जिंदगी में कुंडली मार के बैठल है। जब देखा लड़ाई झगड़ा करके हमरा लिए मुसीबतें खड़ा करो है। कतनो रोकिए समझाइए पर ही माने तब ना। शनिया, रे शनिया, आखिर तू चाहो का ही? ये लड़ाई झगड़ा से हमरा कोनो मतलब ना है और ना कोनो शौक है। तो फिर का जरूरत रहे वो डबल हुआ कितना बुरा तरीका से मारे के, ओकर माथा फोड़े के? कोमा में है you, अरे जान जा सकल है ओकर। कोमे में है ना, मरले नहीं ना अभी सनी। और अगर ज्योति के वो छेड़े के फिर से प्रयास करल ना तो कसम शनिदेव के गर्दनवा कबार के शनिदेव के चढ़ा देबे। ए मम्मी खाना देना, भूख लगल है। अरे सनिया, तू कुछ ही रे, तू कोठ ही, पुलिस ही, अरे तू ही का भाई अपन बहन के। कहाँ रहले तू? विमला भाभी के यहाँ। अरे का होलू हल्ले कॉलेज में कहला ही मारपीट के हल? ओ हेलो। हाँ? यहाँ क्या कर रहे थे? वीडियो बना रहा था। वीडियो? डिलीट करो उसे अभी के अभी, नहीं तो प्रिंसिपल से कंप्लेंट कर दूंगी तुम्हारी। आवाज नीचे है, कंप्लेंट करके क्या फायदा होगा तुम्हें? सब जान जाएंगे। मेरी बात सुनो, फेमस होना है क्या? शाम को मिलो ना। क्या करना है शाम को? अरे करना क्या है, जो सब करते हैं वही करूंगा मैं, कुछ नया थोड़ी करूंगा। तुम्हें ना छोड़ूंगी नहीं, समझ में आया ना? अभी बताती हूँ। अरे मुझे बताने की जरूरत नहीं है, वरना फेमस हो जाओगे, पूरा वीडियो वायरल कर दूंगा। तो जब जब बुलाऊं चुपचाप आ जाना, ठीक है? नमस्ते इंस्पेक्टर साहब, कहिए कैसे आना हुआ? सनी आपका बेटा है? जी हाँ, हमारा ही बेटा है, लेकिन क्या हुआ? एक मारपीट के मामले में पूछताछ के लिए चौकी लेके जाना है। सनी बेटा आपका आराम से बाहर आएगा या हम अपना तरीका अपनाएं? धमकी दे रहे हैं क्या साहब? धमकी नहीं दे रहा हूँ, प्रोटोकॉल समझा रहा हूँ। अच्छा, वैसे आजकल की पुलिस प्रोटोकॉल फॉलो कहाँ करती है? चौकी चलो, पुलिस के प्रति नजरिया बदल जाएगा आज तुम्हारा। चलें? डब्लू को जानते हो? हाँ, जानते तो हैं। फिर तो तुम्हें यह भी पता होगा कि वो कोमा में है। सर मैं कोई अंतर्यामी थोड़ू ना हूँ जो सब कुछ जानूंगा। अच्छा, तुमसे वो पूछ लेते हैं जो तुम जानते हो। डब्लू को क्यों मारा? कोई हमारे बहन के साथ छेड़छाड़ करेगा तो उसको हम अगरबत्ती नहीं दिखाएंगे, और कोई भी भाई अपन बहन की इज्जत से समझौता नहीं करेगा। आप करेंगे? अच्छा, तो उसने तुम्हारी बहन के साथ छेड़खानी की। अब किसी के साथ नहीं करेगा। अभी मैं तुम्हें जाने दे रहा हूं, लेकिन जब भी थाने बुलाया जाएगा तुम्हें आना पड़ेगा। फ्री रहूंगा तो जरूर आऊंगा। ए, ये पुलिस थाना है, तुम्हारे बाप का घर नहीं कि तुम्हारी मर्जी चलेगी यहाँ। अब पुलिस वालों को ये फिल्मी डायलॉग मारने की बहुत शौक है ना, तो मैं आपकी जानकारी के लिए बता दूं, ये जो थाना जहाँ बना है ना, ये पूरी ज़मीन हमारे बाप दादाओं की है और पूरी रजिस्ट्री भी अभी नहीं हुआ है। जब चाहेंगे तब खाली करवा देंगे। और हाँ, इसमें हमारी मर्जी का नहीं, पर्ची काफ़ी है। सिगरेट है क्या? अबे तू पागल है क्या? तू डॉक्टर है क्या? है तो हाँ बोलना, है तो ना बोल। चले? अरे खंडहर में गए लोग, आज फिर दुगो लोंडिया बोले ले। मजा आ गइल भाई बा। अरे तोरा के सुधर भी कहियो रे। साला तू पहले सुधर जो तो हमहू सुधर जेबी। हमरा आर के जैसे पता चललो कि तोरा पुलिस उठा के ले गेलो तो हम वैसे ही भाग के चल गए। अरे चल चल, रोक रोक रोक, पहले सिगरेट पी ले जा। अरे पुलिस वाले कभी ना छोड़ ले। यार सनी तू कबो बतैले ना यार कि पुलिस स्टेशन तोर बाप दादा के जमीन पर बनल हो। पहले पता रहतो तो पुलिस वालों के साथ बैठ के चाय पानी पियतो। अरे दारुओ पीतिए। हमनी के तो बेकारे में इज्जत दे रही है ई सब के। अरे इसमें कुछ ना है, वो तो झूठ बोल रही ना। झूठ कायला रे? वो इंस्पेक्टर पर ज्यादा नहीं बन रहा ले। लगाएंगे यार हम पे चाप दिए, तू समझेगा मेरे को। बे यार पूरा गुड़ गोबर कर देल को यार। या अल्लाह, अब इन्हें कौन समझाए। अल्लाह जो भी करता है ना सब अच्छे के लिए ही करता है। हाँ अच्छे के लिए करते हैं। ए ये बात पे दारू पिए चले के? हे टुपू देखी कर दिल को फरमाइश। रे साला रे तोरा दारू के अलावा कुछ सुस्त रे हैं? जब देखो तब दारू के बहाना चाहिए तोरा। हाँ साला बोल लो ई तो जैसे सरफ के धोवल है। मुदक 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 रखे। काहे तू हमेशा प्रदूषण फैलावे वाला बात करो यार। ले एगो ई बोल देलो देख। ई देख खुद प्रदूषण फैला रहलो है। बोलबो ना प्रदूषण है, ये प्रदूषण ना है यार, जड़ी है। ए वैसे जा कहाँ रही हो? हाँ यार कहाँ जा रही है ये प्रोग्राम में? कौन से प्रोग्राम में रे गधा पागल? ऑर्केस्ट्रा मेरे लड़की। हाँ यार चल चल चल, आज रात में तो मजा आएगा। चल चल चल, हाँ गाड़ी चालू करना रे, चल। नोट दे आ गेले तो? हाँ माँ। त खाना खा के सोच जो, देर हो गेलो है। तू काहे न खैली? हमरा भूख ना है। तू न खैबी तो हमू न खैबो। कैसे न खेमे तू? तोरा का पता कि हमरा तोरा ला कितना चिंता रहा। ए बेटा, तू ये लड़ाई झगड़ा सब बंद कर दे। भगवान न करे कि अगर तोरा कुछ हो जेतो तो हम जीते जी मर जेबो। अरे ऐसा कुछ ना होते माँ, ले तू खाना को। अच्छा एगो बात बताओ, हम खाना ना खेली है, इ तोरा कैसे पता चल गलो? जमीन बन ओए, की होला भाई? मम्मी कहाँ हो? वो तो सुत गेलो। खाना खेल के? ना, वो कह रहे हल कि तू जब तक ना खाए में तब तक ओहो ना खाते। तो ना सुधर में। अच्छा जो देर हो गलो है। कोमल बिटिया। हाँ माँ। खाना बन गए है, लगा दियो का? नहीं माँ, आज हमारा उपवास है। उपवास? हाँ। उपवास कहेला? 16 सोमवार वाला। अच्छा, मतलब हमरो बिटिया भी दूसरा के बिटिया के तरह अच्छा पति पावे लगी सावन सोमवारी के व्रत कर रहे है। माँ, हम अगर 16 सोमवार के व्रत ना भी रखबे ना तब वो हमरा शिवजी जैसा नहीं पति मिलते। बिल्कुल मिलते बेटी, लेकिन तू हूँ मत भूली है बेटी, जे शिवजी हथिन बहुते तांडव कर हथिन। माँ, शायद तू भूल गेली है कि शिवजी अपन पार्वती खातिर बहुत भोला और प्यारा हले। वो तो है। अच्छा माँ, ये बताओ हमारा कपड़ा कहाँ पर रखल हो? अरे वही अंदर कमरा में। अच्छा ठीक है। अरे अच्छा, जाए से पहले ये फल खा के जाइए। नहीं माँ, हमरा बहुत देरी हो गलो है, हमरा निकले के है। अरे हम कह रही खा के जाइए। नहीं नहीं। तू क्लास छोड़ के क्यों आ गई? हो गई तेरी पढ़ाई? यार सच कहूँ, जब से उसे देखा है ना, पढ़ाई में मन ही नहीं लग रहा है। फिर तो बेटा हो गई तेरी पढ़ाई और बन गई तू कलेक्टर। मतलब? उस सनी के चक्कर में मत पड़ जाना, बहुत ही गुस्सैल और जिद्दी टाइप का है वो। तुम्हें कैसे पता? मेरे ही गांव का है वो। अपने पे आ गया ना तो अपनी बाप की भी नहीं सुनता। देखा था ना उस दिन कैसे डब्लू को पीटा था उसने। एक बात बोलूं, सही मारा था उस डब्लू को, वो तो उसी के लायक है। और जब से उसने उसे पीटा है ना, उसके स्टाइल को देखकर मैं तो उसकी फैन हो गई हूँ। मतलब क्या स्टाइल है बंदे का यार, क्या एटीट्यूड है। जब से उसे देखा है ना, बार बार उसे देखने की इच्छा हो रही है। ले बहन, आ गया बंदा। ए उतर। Bye, thank you. बंदा किसको बोली बे? जीजू बोल। जीजू बोलने की आदत डाल ले। ओहो जीजू, लेकिन तू उसे पटाएगी कैसे? यार ये तो मैंने सोचा ही नहीं। उससे पहले उसकी बहन ज्योति से दोस्ती करनी पड़ेगी, वही तेरी मदद कर सकती है। लेकिन तू ज्योति को कैसे पटाएगी? मतलब एक लड़के से दोस्ती करने के लिए मुझे एक लड़की को पटाना पड़ेगा? हे भगवान, अब आपको ही अवतार आकर लेना पड़ेगा इस कलयुग में। अगर तू अपने पर्सनल मैटर के लिए तू भगवान को बुला रही है, मतलब तुझसे नहीं हो पाएगा। अरे ऐसे कैसे नहीं हो पाएगा? अभी तो देख कैसे 1 मिनट के अंदर उसकी बहन को पटाती हूँ। रुक। Sorry, excuse me, I am sorry. Sorry. It's okay. अच्छा, मोमोज फेवरेट या गोलगप्पे? मोमोज फेवरेट या गोलगप्पे? हाँ, गोलगप्पे। ओह सेम। अच्छा, इंस्टाग्राम या फेसबुक? इंस्टाग्राम। वाह, हम दोनों की चॉइस कितनी मिलती है ना यार। Just friends. चलो। अरे क्या बंदी है भाई। ई घैलवा कैसे हौ रे? 150 रुपये साहब। 150 रुपया? हाँ साहब। अरे बहुते महंगा रख ले ही। आई गुलकवा 100 रुपये साहब। बड़ा महंगा बोले ही तू तो। और ई वाला? 80 रुपये साहब। 80 रुपया? 40 में दे भी? 40 में तो हमरे न पड़ता पड़ा ही साहब। अरे तोरा पास ई ठेला के लाइसेंस हो? ठेला ठेला के लाइसेंस हो भाई का? तोरा नहीं पता हो कि चिन्ह ही हम के ही है, ई एरिया के इंस्पेक्टर ही है। 2 मिनट में ना ई जे तोर ताम झाम हो ना वो हटवा देबो। अरे ना ना ऐसा ना कर भी साहब, हम गरीब आदमी है तो हमार बाल बच्चा बहक जती साहब। 20 रुपए में ले जाओ ना साहब। 20 रुपया? हाँ साहब। दिमाग खराब हो की तो? 10 रुपए में ले जाओ साहब। दिमाग खराब हो की तो? अच्छा अच्छा, फ्री में ले जाओ साहब। हाँ ठीक है ठीक है, पैक कर। ललन सिंह से गुल्लक का पैसा लिया। चुप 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 तू ले ले रे। अरे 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 ये, हाँ, अरे रे रे रुक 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 रुक, ये सब तू की कहली रे? अच्छा अच्छा, आई भजन करके मगन रहे के उम्र में इस सड़क पे कफन के इंतजाम काहे कर रहली? अरे महाराज शुक्र मनावा के दुपहिया से टकराइला है, ट्रक से टकराइता ना तो बॉडी के रिपेयरो ना होता वहाँ सीधे। वाह बेटा, एकर मतलब तू सब हमरा हल्के में ले रहली ना? हमरा चिन्ह कि ना? तोरा पहचानी के कोनो रिश्तेदारी चलेबे तोरा साथे? रिश्तेदारी के तो पता ना हो, लेकिन हम ये एरिया के पुलिस सब इंस्पेक्टर ही है। तू तीनों के पिछवाड़ा पर इतना पट्टा बजेबो ना कि तीनों के पिछवाड़े सपाट हो जेतो। चल गुल्लर के पैसा निकाल ना तो गुल्लर लाके देही। ए चचा, तोरा जैसन इंस्पेक्टर के साथ डेली उठन बैठन रहे ठीक ना? और उम्र के लिहाज कर रही तू कपारे चढ़ल जा रहा की? चुपचाप अपन मटिया वाला खतबा उठाबो और रास्ता बनापो। बड़ा आइले इंस्पेक्टर चलते हुए। इंस्पेक्टर साहब, इंस्पेक्टर साहब देख ले वो तोनी के। ठीक, सलाम इंस्पेक्टर साहब। अरे पुलिस चेकिंग चला रहा यार, बाइक के 3 आदमी ही चालान काट दे तू। ए भाई अब का करबी? हाँ ए दूरबीन। हाँ बोल ना। बीमार होवे के नाटक कर फटफट। अरे मतलब कौन सा बीमारी? अरे उतना सोचे के टाइम है यार, बीमार हो जाओ, जल्दी बीमार हो जाओ तू। हो चल हो गेले, चल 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 चल। ए रुक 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 रुक। हवलदार साहब रुको रुको। लिफ्ट चाहिए को? लिफ्ट नहीं चाहिए, 3 सवारी का चालान काटना पड़ेगा। अरे साहब बाद में चालान काट लीजिएगा यार, बहुत क्रिटिकल कंडीशन है, डॉक्टर के पास ले जा रहे हैं। और कहाँ 3 गो है? 2 गो है महाराज, 2.5 गो। हाँ हाँ अढ़ाई है। देखे का हुआ है? ये सर एड्स हुआ, आपको भी हो जाएगा। हमको एड्स? चलो चलो सुनिए ना सर, सुनिए ना, एक सिगरेट मिलेगा क्या? सर को बुलाऊं क्या? क्यों, उनको भी पीना क्या मेरे साथ? ज्यादा हीरो बन रहा है क्या? हाँ सर जा रहे हैं, जा रहे हैं। अंदर डालू? नहीं नहीं जा रहे हैं। हाँ निकल। कैसन लग रहा है भाई? अरे बढ़िया लग रहा हो भाई। ए बढ़िया लग रहा हो, ठीक लग रहा है। ए रफीक। हाँ इधर आ भाई, इधर आओ। अरे तू सब यहाँ? यो छौड़ा घूरते रहे। कहाँ गेली रे? अरे मस्जिद गेलिए नमाज पढ़े। पक्का नमाजे पढ़े गेल ना तू? और का मौलवी जी के साथ खो खो खेले गए का? ए भैया कितना टाइम लगाओगे? अरे चेक तो करने दीजिए। इतनी दूर से आदमी को देख लिया, आप क्या तारे गिनोगे? अरे चाचा दिखाइए ना, बढ़िया ब्रांड वाला दिखाइए ना एकदम। दिखाओ दिखाओ। अरे सच में, मैंने तो पहले ही कहा था। अरे तुम्हें चलना चाहिए, डिस्काउंट भी है। अरे देख ना भाई। सच्ची यार, ओ तेरी। दोनों साथ में ही लेंगे। देखना देखना, लाइन मरते हैं। क्या हुआ? देखे ना, लाइन दे रहे लोग। हाँ? अरे गधा, तोरा ना रे, हमारा लाइन दे रहली हो। पागल है का? देखे ना, हमरा तरफ देख रहली है। अरे हमारा देख रहली हो रे पगला। हमरा लाइन दे रहे हैं, अपन मुंह देखना रे। क्या हुआ, शर्मा क्यों रही है? हम जाते हो वाला देखो। अरे ना पागल है, हम जाते हो। देखे ना कैसे देखते हैं। तुम लोग फैसला करो, हम जा रहे, सिटिंग बेड़ा है। अरे उनकी तो रोज की आदत है, देख यहीं आ रहा है। हाय, I am Tipu. हद है यार। And you? I am Bobby. Bobby, Bobby Deol? No no, सिर्फ बॉबी। कौन है ये? वैसे बॉबी, क्या है तुम्हारी हॉबी? कोको एंड लॉलीपॉप। क्या हुआ इसे? ये कितना के हो? ये 200 रुपया का। वैसे बॉबी कौन है बता? मैं तुम पे होना चाहता हूँ हॉबी। क्या बनोगी तुम मेरे दोस्तों की भाभी? इधर आओ। कैसा लग रहा लो? ना 50-60 रुपया वाला चश्मा जम न रहा, जम न रहा, दूसरा दिखाऊं। अबे गरीब आदमी, पैसा मैटर नहीं करता है, पहना किसने ये मैटर करता है। अच्छा अच्छा सनी, लिप पैक करे रहो। अरे टिपुआ कहाँ हो? टिपुआ टिपुआ हो गलो शिकार करे। क्या आपका नंबर मिल सकता है बॉबी जी? तुम मेरे बारे में ये सोचते हो? तुम समझते क्या हो अपने आप को? हाँ हाँ, मारू है खाने का हो। बदतमीज नीच कमीने, कहाँ कहाँ से पता नहीं आ जाते हैं। अरे वही होता है। नहीं यार, ना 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 ना, पागल है आप। कुत्ते, जा यहाँ से। कभी सीखना भी ना, मार खा जाए, टांग टूट जाए तो टूट जाए। चल चल चल, हमरो मारते। जा यहाँ से, निकल निकल बदतमीज। दीदी इतना चोट कैसे लगल हो? फिर से कहीं मारपीट कर ले होबे ना? अरे नहीं पापा, वो बाइकवा फिसल गए ना तो गिर गए। हाँ। अच्छा, बाइक फिसल गल हल या दारू पी के चला रहे हल? अरे ना ना चाचा, दारू कहाँ, भांग पिया हुई था। पागल उगल की रे, भांग हम कितना दिन पहले छोड़ दिलिए। हाँ छोड़ दिलिए, तो छोड़ दिलिए। अच्छा अच्छा, तू तो जैसे हाथ भी न लगावे होकबे हैं। पापा तो इंजेक्शन मत दे हो ना, बेचारा के दर्द हो रहा कितना। अच्छा, हम शेर के बच्चा ही हो, हमरा कोई दर्द दर्द ना हो रहा। अच्छा ए शनि, अंदर से गर्म पानी लेके आवता। दर्द हो रहा लो बाबू? हो रहे है। Bye aunty, bye. Mummy, हाँ? ये लड़की क्या है? लड़की? कहाँ लड़की? लड़की? अरे ज्योति के सहेली है। चल अरे तू यहाँ कैसे आ गेले? मम्मी देखतो ना तो बहुत डांटतो। तू जो यहाँ से जो। अरे जो ना तो मुसीबत आ जाए तो जो ना। अरे सच्चो चल गेले? पागल हो गेलियो। अरे तू यहाँ कैसे? अरे इधर भी यहीं रहले, कहाँ गेले? लगे हम पागल हो गेलियो, सच में हर जगह वही दिखाई दे रहे। क्या बात कर रही है यार। हाँ यार, मैं तो रात में सो ही नहीं पाई, मतलब करवटें ही बदलती रह गई मैं तो। तू तो फिर गई काम से। क्या मतलब? मतलब तुम्हें ना भूख लगेगी और ना ही प्यास। लेकिन तुम्हारी नजर सिर्फ उसको ही ढूंढती रहेगी, वो कब आ रहा है कब जा रहा है। और खाना पीना छोड़कर तुम बस उसी के ख्यालों में खोई रहोगी। लेकिन ऐसा क्यों? क्योंकि तुम्हें सनी से प्यार हो गया है और प्यार में ऐसा ही होता है। प्यार? हाँ। सच में? ओह my God, मैं तो कब से चाहती थी कि मुझे प्यार हो जाए और मुझे प्यार हो भी गया। बस एक बार ना सनी को भी मुझसे प्यार हो जाए, फिर देखना मैं ना तुम दोनों को करेले की सब्जी बनाकर खिलाऊंगी। करेला? हाँ, अब चलो। बहुत देर कर देले आवे में। पापा से बोल के दिलवान दे हेलीकॉप्टर में जल्दी चले वो। चल। हाँ। ज्योति। हाय हाय हाय, तुम्हारी शर्ट की बटन टूटी है क्या? नहीं तो। तो बंद कर लो, क्योंकि लड़कियां ना इससे इम्प्रेस नहीं होती है, बहुत ओल्ड फैशन है। तुम टेलर हो क्या? नहीं तो। तो बटन पे नहीं, पढ़ाई पे ध्यान दे। अच्छा, अपनी बहन की दोस्त से ऐसे बात करोगे? शुक्र करो कि बात कर रहे हैं, नहीं तो लड़कियों को हम मुंह भी नहीं लगाते। यार तुम तो गुस्सा ही हो गए। एनीवेज, जस्ट फ्रेंड्स। प्रणाम। फिलहाल जरूरी नहीं है अभी। अच्छा, इतना भी सख्त लौंडा बनने की कोई जरूरत नहीं है। वैसे भी हम लड़कियां कुछ ठान लेना तो पूरा करके रहती हैं। अच्छा? हाँ, ठान ले। ए चल बैठ। हाँ। अच्छा सुनो, हाँ? नोट्स चाहिए थे ना तुम्हें? हाँ। और पर इसकी क्या जरूरत थी? Thank अरे तुम उस दिन मांग रही थी ना। हाँ। और हमारे लिए तो ये पुराने हो गए और बेकार है, तो तुम्हारे काम आ जाएंगे। Thank you, thank you. Okay, bye bye bye. चले चले, बैठ बैठ। हाँ। भाई तू ना बहुत रूखड़ और खड़ूस किस्म के इंसान है। कितना बुरा लगल होते हमारे दोस्त के। अच्छा एक बात बताओ। हाँ। ये वह लड़की है ना जो दिन घर पर आल ले? हाँ, वह है। अच्छा, तोरे साथ पढ़ा हो? हाँ, मतलब जूनियर है हमरा से। की नाम हो कर? कोमल। का ले, कुछ बात है का? अरे दूर रल कर ओकरा से, कितना बकवास करो, तोरो बिगाड़ दे तो। ऐसा ना है भैया, वो बहुत अच्छी लड़की है। देख लेना, वो हमरा के नोट्स भी दिल के अपन। अरे तोरा नोट चाहिए तो पापा से ले लेती ना, की जरूरी ले दोसर से लेवे के? भैया नोट्स मतलब वो पैसा वाला नोट ना, नोट्स मतलब इम्पोर्टेंट डिक्शनरी। जाए दे, तू तू ना समझ पाए। हम सब समझाइए, तू ना समझ। ओकरा से दूर रह कर बहुत अपने आप के स्मार्ट समझाओ। वैसे स्मार्ट तो है, खा के स्मार्ट हो। हाय। अच्छा, अपनी बहन की दोस्त से ऐसे बात करोगे? शुक्र मनाओ कि मैं तुमसे बात कर रहा हूँ, वरना मैं लड़कियों को मुंह भी नहीं लगाता। अच्छा, इतना एटीट्यूड। ओह, एनीवेज, जस्ट फ्रेंड्स। फिलहाल कोई जरूरत नहीं। हा हा। जरूरत नहीं। हाँ, शायद तुम जानते नहीं हो कि मेरा नाम कोमल है, और कोमल की इतनी बड़ी बेइज्जती की जरूरत नहीं है। तुम्हें एक दिन अपना ना बना लिया ना, तो देखना कोमल जो ठान लेती है ना, उसे करके ही रहती है, समझे? हो सिंगार हीरो तू ही रह हमार। हाँ, तोरे झुलफिया हमर सोर हो सिंगार हीरो तू ही रह हमार। सखिया न छूटल है नाता सब टूटल है, बस तू ही मोरा अब भावो ही रे। सुबह या शाम के तोरे ही नाम के बनवाए गीत गुनगुनावो ही रे। देखे ही डोली बारात जल्दी जाए हो, हमारा मंगिया में से नूरा सजाए हो। ओरे झोलफिया हमार सोर हो सिंगार हीरो तू ही रह हमार। हाँ, तोरे झोलफिया हमार सोर हो सिंगार हीरो तू ही रह हमार। भैया प्लीज पहन ला ना शेरवानी, काहे लेकिन ये नखरा करनी है। तू सोच के चल ओकरा से बियाह करबे हम? हमर लाल, ई तब तो लड़की में खराबी का है। अरे बाप, बहुत खराबी है रे भाई रे। अरे शुभ मुहूर्त निकल जैते पहन लेना कपड़ा, काहे जिद कैले है? ऐसा नहीं तो कुछ कर ले, ये बियाह तोरा करे पड़तो, बुझली? शादी का मुहूर्त निकला जा रहा है, लड़के को बुलाइए। अरे टिंकुआ, जाके सनिया के बुला के लाओ ना। हाँ ठीक, जल्दी जो। रे सनी, अभी ले तो तैयार ना भले यार, चल ना जल्दी यार, कोमल भी कब से मंडप में बैठ के तो इंतजार कर रही हो। अरे तोरा जल्दी हो, तू कर लेना शादी। शनि अभी ले तैयार ना होले, बाहर पंडित जी बुला रहा हथिन। पर पापा ये तो शादी से मना कर रहे हो। शनि के शादी कहाँ और केकरा से होते ई ओकर बाप यानी कि हम तय करबो, शनि ना। हम वचन दे दिले ही वो लड़की के, लिहाजा आज और अभी इहे मंडप में तोर उ लड़की से शादी हो के रहता हूँ। ए डॉक्टर साहब, अपन बचन के चक्कर में हमरा बलि के बकरा कायल बना रहो, आ तोहर सब बात मान सकलियो ई बियाह लेकिन नहीं। देख तोरा तो ई शादी करे ला पड़तो। हे, अरे तू लोग हमर मुंह कौन ची देख रही है? पहनाओ एकरा शेरवानी और लेके आओ मंडप में। जी चाचा जी, पहन लेना, पहन। वरमाला के लिए खड़े हो जाइए। मम्मी छोड़ छोड़ छोड़, हमरा कोई शादी नहीं करेगा। मम्मी मम्मी बात समझ, मम्मी की मम्मी। अरे हमर लाल, तू झोला छाप डॉक्टर के बेटा है, कोई टाटा अंबानी के ना कि सुतल सुतल तोर शादी करा दे। तो करवा देने ना शादी हमर जबरदस्ती। अरे भाई इतना फालतू केहू के बहन बेटी ना रहे जो नशेड़ी से ब्याह देते। अच्छा, एकर मतलब अभी मर कोनो शादी ब्याह ना होले, हम सपना देख रही की? सपना ना रे, तू पिछला 3 दिन से नशा में धुत ओही चौकी पर पड़ा रही। ए बेटा, तू कब सुधर में? मम्मी हम नशा में रहिए की? ना ना, नशा में तो हम हलिए, तोर बाबूजी हलथू, तोरी बहन हो, और ये पूरा गांव ना नशे में है, एगो तू ही होश में है बस। हो सकले है, ठीक है आते हैं नहा के। ए, रुक रुक, कागज दिखाओ। जाने दो। ए, रुको रुको, अरे हेलमेट। अरे साहब लोकल है हम तो, और बगल में तो घर है हमारा, तो लोकल में हेलमेट पहनने की क्या जरूरत है? लोकल हो तो क्या एक्सीडेंट नहीं हो सकता है क्या? अरे नहीं सर, एक्चुअली मुझे एलर्जी है। एलर्जी तो मुझे भी अपनी पत्नी से है, लेकिन 20 साल से साथ में रह रहे हैं ना। अरे मेरा मतलब वो नहीं था सर। मतलब कोई भी हो, ये मेरा काम है। मुझे गाड़ी का रजिस्ट्रेशन और बीमा दिखाइए। सर कागज तो घर पे रखा है। इहे छौड़ी इहे गांव, पूछे छौड़ी कवन गांव। क्या हुआ शुक्ला? अरे सर यही कहीं पास के हैं। न इनके पास हेलमेट है और ना ही स्कूटी का कागज है। अरे मोबाइल में तो होंगे, मोबाइल में दिखा दीजिए। सर वो अब क्या हुआ? फोन वो घरे पे छूट गया है। बहुत होशियार समझ रहे हो अपने को, पागल समझा है हमको। ऐसी बात नहीं है, मैं आपके डिस्ट्रिक्ट कोर्ट में एडवोकेट हूँ, मैं झूठ क्यों बोलूंगा? विजिटिंग कार्ड दिखाइए अपना। Sorry sir. क्या हुआ, वो भी घर पे छोड़ा है? जी सर ये हमें 420 लग रहा है, आप कहें तो मुर्गा बना दूं? थाने ले चलो इसको, अंदर जब 4 फट्टे पड़ेंगे ना तो कागज भी दिखाएगा और पिछवाड़ा भी। ले चलो। चलो गाड़ी खड़ा करो। उतरो गाड़ी से, लेके आओ इसे। चलो। अरे चल रहे हैं ना। आराम से, आराम से। क्या? देखो ठीक नहीं होगा। अरे हाथ छोड़ा हमरा। ए मम्मी। हाँ? अरे हमर कपड़वा कहाँ रख देनी तू? वो ज्योतिया से पूछ लेना। ए ज्योति। हाँ भाई। हमर कपड़वा कहीं फेंक देने ले जाके की? कपड़वा? ओह तो कोमल पहन लेल को। ए की ये सब कपड़वा तुम और केकरा से पूछ के पहन ले? सब अच्छा खासा मिजाज के एकदम माई बहन करे पर लगल है सब। सॉरी। अरे भैया एकर कपड़ा पे कुछ गिर गेले हल तो हम दे देनी। अरे तो हम इतना देर से कपड़वा खोज ले तो तोरा मजाक सूझ रहा है, और जब देवे के रहो तो तू अपन कपड़वा दे देती ना। अब हम कुछ पहनिए मम्मी वाला साड़ी। अरे एकरा तू बोले ली? हाँ मम्मी। ए मम्मी समझा दे ओकरा। हाँ। आज दिन के बाद अगर यदि हमर चीज के आसपास भी दिखलो नहीं तो ठीक ना हो। तो ठीक हो बेटा। का जी कभी कभार हम लोगों से भी हाय हेलो कर लिया करो। कैसे हो तुम लोग? बढ़िया, हम तो बहुत अच्छे हैं। मैं देख रहा हूँ कि तुम हम लोगों से दूर दूर भाग रही हो। अरे हम काहे दूर भागेंगे? शायद तुम हम लोगों को नहीं जानती हो, लेकिन हम लोग तुमको बहुत बढ़िया तरीके से जानते हैं। अरे हम भी तुम लोगों को अच्छे से जानते हैं। अच्छा? अरे वाह, अच्छा कैसे कैसे जानते हैं? अरे तुम लोग सनी के दोस्त हो ना? हाँ, हाँ। लेकिन अब आज और अभी से हम लोग भी तुमसे दोस्ती करना चाहते हैं। लजा गई लगता है। पहली बार है ना। ए तोरा क्यों कुछ पहने के मिल लो की ना? इले नया कुर्ता पजामा पहन ले। ई के कर चुरा के ले नी तू? ए हम तोरा शक्ल से चोर दिख रही हो। हाँ पहना हो पहन, नहीं तो रहे दे। ला दे। ए तोर लूंगी। हैं? पागल। फुलझड़ी। हमरा ना देवी का चाहिए तोरा? के देवी? प्रसाद चाहिए और कुछ? हे कोमल एक बात कहियो। बोल। तू बड़ी गोर लागे है गे। तो हे तो अपना पे कंट्रोल ना रहा है। वैसे तमन्ना तो हमार बहुत कुछ करे क्या हो, फिलहाल एगो चुम्मा दे दो से काम चल जेतो। एगो दे दे बस। ई चप्पल देख रही 6 नंबर के हो, इतना चप्पल मारबो ने कि पूरा शरीर में 6 नंबर छप्पल दिखतो। तो इनके देख के ना समझ में आ गेल हलो कि तोहिन कितना गिरल और घटिया किस्म के लोग ही, हरामखोर कहीं के। अरे फुलझड़ी, अरे ऐसा सनिया में का है जो हमनी में ना है? हाँ पूछ के बताइयो। ओ भाई, अरे प्रसाद मिल लो। प्रसाद देना, प्रसाद देना, प्रसाद लेके जी थोड़ा और देना। तो हरामखोर कहीं के। अरे ले बेटी, ये प्रसाद ना अपन माँ के दे दी है। ठीक है आंटी। हाँ चल। सनी, ए सनी, जो बेटा कोमल बेटी के छोड़ दे ही। अरे चल जेते ना आंटी, हम चल जेबे। अरे ना ना, ऐसे कैसे चल जेबे? बेटा बड़ी दूर है, जाके छोड़ दे ही। सनी, अरे जाके छोड़ दे ही ना। जो बेटा, जो। Bye aunty, bye bye uncle. चल। ए, तोरा बाइक तो चलावे आवो है ना? एकदम नहीं। ठीक हो, फिर भी ध्यान से चलाई हो। का है ना, हम अपन मम्मी की इकलौती बेटी ही हो और हम ना शादी से पहले मरेल ना चाहो ही हो। वैसे एक बात बताइयो, लव मैरिज करे वाली सब छोड़ियन के तरह ना हमरो एगो ख्वाहिश हो कि हमर भी एगो बॉयफ्रेंड रहते जो हमरा से बहुत सारा प्यार करते, हमर फिक्र करे, हमर नखरा उठावे और तो और हमरा बाइक पर भी घुमावे। अच्छा। वैसे आजकल ऐसा लड़का मिलो कहाँ है? ऐसे एगो बात बताइयो, तोरा में ना वो सब खूबी हो, बस ना थोड़ा सा कमी भी हो। बताओ का? कौची? तोरा ना गुस्सा थोड़ा सा आवो, वो गुस्सा ठीक हो जातो ना तो तू हमार मम्मी के परफेक्ट दामाद बन जाएगी। ज्यादा नहीं बोल रहा नी। सॉरी सॉरी। ए, हमरा लागो ना तोर बाइक के सौकर खराब हो। उतार दियो, चल जो पैदल। अरे ना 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 ना, अब तोर बाइक ठीक हो। अब ई तो ई सड़क ही खराब है। अरे नहीं सड़क खराब है ना बाइक वक सौकरवा खराब है, तोर नियत खराब हो। अरे ज्यादा नहीं हो रहा। ए उतर। अरे का होलो? अरे उतर ने बताबो यो की होले। तू चल जो, हम नहीं जा पारबो। बिना मतलब के सट रहले, चिपक रहले, माथा खराब करके रख ले हमर। अरे हमर का गलती हो, सड़क खराब है ना। ए तोर सब नाटक पता है हमरा, ठीक ना? ज्यादा दिमाग के नट बोल्ट हमर मत ढीला कर, ठीक ना? चुपचाप निकल, रास्ता नाप जो। ठीक हो, हमरो भी नहीं जाए खो तोरा साथ। अरे सब कुछ बर्दाश्त कर लबो, लेकिन तोरी बदतमीजी नहीं। अरे साला, इतना तो सदिया के बाद अपन मर्दवा के भी नहीं सुनबे जितना तोड़ सुन रह लियो। अरे का गलती कर दे लियो? हाँ का गलती कर दे लियो? ये है ना कि हम तोरा से प्यार करे लगलियो, तोरा से मजाक करे में, तोरा से बात करे में अच्छा लगो हो। काहे काहे कि तोरा से प्यार करे लगलियो, लेकिन ना हम बेवकूफ हलिए, गलती कर देलियो। असल में ना तू एकर लायक है ये नहीं। जा रहियो हम, तू खुश रह जा। चल बैठ। हम कह देलियो ने हम चल जेबे तो चल जेबे। अरे चल बैठ ने, छोड़ देबो। ए सुन ना, चल ना। नहीं जबो तोरा साथ, हम अपने चल जेबे। अरे यार कोई देखते तो की सोचते कि दोनों में प्यार मोहब्बत के चक्कर है। झूठो बदनाम करबे की। चल बैठ। हमार चिंता करे के कोनो जरूरत ना हो, भगवान हमरा हाथ पैर देले, हम जा सके, हम चल जेबे। ए, बैठ। हेलो, बोल रही हो ना? हाँ। तोर घर तक नहीं जीबो, तोरा कम से कम 500 मीटर पहले उतार देबो। अरे ऐसा का है? अरे तोर घर दुबार गांव जवार देखते तू की सोचते हो? कहते कि दोनों में प्यार मोहब्बत के चक्कर है, लफड़ा चल रहा है। और तोरा वैसे भी पता हो कि हमरा उड़ल तीर लेवे के पसंद ना है। हाँ ठीक हो। ए उतर अब जो। ए सुन। हाँ बोल। एगो बात बोलियो की? की? तोरा साथे एगो गाना गावे के मन हो। अच्छा कौन वाला? ओहे आशीष यादव वाला। प्यार करो है कि नहीं दिल से, खुश है कि नहीं हमरा से मिल के, प्यार करो है कि नहीं दिल से। कहबो तोरी हाना नहीं के डोर, ओढ़नी के कोरा में तोहरा के सोना दुनिया है मोरा। ओढ़नी के कोरा में तोहरा के सोना दुनिया है मोरा। किस्मत से मिलल है किस्मत से ना जाई हारे, सातो जनम रहे हो कबो ना भुलाई हारे। तोर मोहब्बत से हमरा जुनून मिलल, तोरा पाके दिल के सुकून मिलल। कहबो जाई हाना हमरा तू छोड़, ओढ़नी के कोरा में तोहरा के सोना दुनिया है मोरा। ओढ़नी के कोरा में तोहरा के सोना दुनिया है मोरा। करियो भगवान से भी पहिले तोर पूजा रे, तोरा से ना बढ़ के हमरा खातिर कोई दूजा रे। तोरे से है सुबह तोरे से शाम गे, हम सूरज तोहर तो हमर जान गे। कहबो अखिया में दिहा नाही लोर, ओढ़नी के कोरा में तोरा के सोना दुनिया है मोरा। ओढ़नी के कोरा में तोरा के सोना दुनिया है मोरा। कोमल बेटा। हाँ माँ। इधर आई है जरा। आवो यो माँ। आओ बैठ। माँ देखिए हम तोरा खातिर का लान लियो है। का है? प्रसाद। ज्योति की माँ तोरा खातिर स्पेशली प्रसाद भेजल को है। अच्छा। हाँ, और तोरा पता हो ज्योति के घर वालन सब लोग बहुत अच्छा है, और ओकर माँ ना वो तो हमरा बिल्कुल अपन बेटी की तरह मानो है। अच्छा। हाँ। वैसे पूजा हाले कोची के? माँ सत्यनारायण भगवान है ना उनकर। अच्छा अच्छा। देख बेटा, हमरा तोरा से कुछ जरूरी बात करेला है। तू ना बड़ा छोटा हल ही जब तोर पापा गुजर गए थुनल, और उनका जाए के बाद बड़ी मुश्किल के सामना करे पड़ले। हमरा पास ना तो इतना पैसा हले कि हम तोहरा पढ़ा देती हल, ना खिलावे खातिर खाना के हले, और कर्जा देवे वाला तो ना हमरा से हमर घर छीन लेल। ऊ वक्त ये सिर्फ तोर मामा हलथुन जे हमर मदद कैलथिन। माँ वो सब तो ठीक हो, लेकिन अचानक से तो ये सब बात काहे कर रही है? अरे बेटा, बात ही है कि तोर मामा जी तोर शादी तय कर दिलथुन है। हाँ, बहुत अच्छा लड़का है और बड़ा खानदान के है, यही ला वो एक बार में हाँ कर दिलथिन। पर माँ देख बेटा, तोहर मामा के हमरा पर बहुत एहसान है। अगर ऐसे में तोहर शादी तय कर दिलथिन है तो हमर फर्ज बना है, तो हमर फर्ज बना है कि उनकर बात के सम्मान करिए। देख बेटा, हम तो आगे हाथ जोड़े ही हो, इस शादी से मना न करी है। मेरे पति 18 साल की उम्र से खैनी खाया करते थे। मुझे अंदाजा नहीं था कि इससे हमारी जिंदगी पर इतना बुरा असर पड़ेगा। उन्हें कैंसर नाम की खतरनाक बीमारी हो गई है। हमारे घर में कमाने वाले वो अकेले हैं। मुझे नींद नहीं आती ये सोचकर कि भविष्य में हमारा क्या होगा। खैनी ने हमारी जिंदगी बर्बाद कर दी। खैनी, गुटखा, जर्दा, पान मसाला परिवार तबाह करते हैं। तंबाकू आज ही छोड़े। सहायता के लिए 1800 112 356 पर कॉल करें। अध्ययन बताता है कि धूम्रपान छोड़ने के 20 मिनट बाद आपका रक्तचाप सामान्य हो जाता है। कुछ ही दिनों में आपके शरीर में निकोटीन की मात्रा कम हो जाती है और 12 महीनों में हृदय रोग का खतरा भी आधा रह जाता है। लेकिन अभी धूम्रपान की वजह से आप दिल के दौरे के बेहद करीब हैं। बीड़ी सिगरेट का हर कश जानलेवा है। तंबाकू आज ही छोड़ें। मदद के लिए कॉल करें 1800 112 356। सनी, हमर मामा के बहुत सारा एहसान के वजह से हमर माए मजबूर है। एकरा से पहले हमार शादी हमर मामा कहीं और कर देते। हम इनके अपन रिश्ता के नया पहचान देवे के पड़ता। अरे तो तोर मामा कोनो जिला टॉप गुंडा हो? नहीं, वो कोई गुंडा ना है, लेकिन वो एक नंबर के जिद्दी, झंझटी और घटिया किस्म के आदमी है। तू काहे ला टेंशन लही? तोर मामा के पहले हम बात करके मनेबो, ओकर बाद फिर प्यार से समझेबो, ओकर बादो अगर यदि नहीं मान लो तब टपका देबो ओकरा। ए ऊ ना हमार मामा है। तोरा ना हमार कसम हो, तू ओकरा के छू भी नहीं। सनी देख, हमार लाइफ में ना हमरा खुश रहे के ना बहुत गिनल चुनल मौका मिलल हो, और तू हमरा खातिर ओमे से एक ही। और हम तोरा ना कोनो कीमत पे कबो नहीं खोल चाहती हो, समझ ली सनी? I love you. ए तू बोल। कौची? I love you to बोल। अरे जा रे। अरे हाँ टीपू। अरे नहीं यार, तू लोग कर ले अपने में पार्टी, आज नहीं वो। ठीक है ठीक है। सनी वो बात बोलियो। तोरी जो दोस्त लोग हो ना, एक नंबर के बदतमीज और आवारा हथुन, इस सबसे दूर रहल कर यार। ए की है? तोरा साथे 4 दिन रह के गेलियो, तू दोस्ते दोस्ते में लड़ाई लगावे लगनी। बस ये चलती ना, हम प्यार मोहब्बत में नहीं पड़े चाहली। सुन, आइंदा हमारे दोस्त के बारे में उल्टा पुल्टा बोले के प्रयास नहीं करियो, नहीं तो हमारा दोनों में रिश्ता खत्म। अरे सरवा, कुछ दिखाई ना दे रहा हो। आँखिया में इन्फेक्शन की हो गलो। कि कुछ दिखाई देवल बंद हो गया। हाँ? 4 दिन हो गए भौजी के देखले, देखे खातिर बहुत मन कर रहा है। अरे अरे देख के चलल कर, हम तो ऐसे भी अंधा ही है। अरे चचा, हम जानो एक तो और नियत खराब है, एकर मतलब ही थोड़ू ना कि तू चलते बोलते आदमी के छेड़बो। छेड़लिए? अरे तू कोनो भौजी ही जे तोरा छेड़बाओ। अच्छा तो तू इतना प्यार काहे लुटा रहलो चचा? प्यार प्यार तो हम तोर मौसी पर लुटावल चाहो हियो, लेकिन का करियो तोर बाप हमरा साड़ू बनावे खातिर तैयार ही नहीं हो। ए चचा रह दे, तोर बस के बात नहीं है। अरे गलत फहमी में मत रहिए भतीजे, हमार नाम हो भूरा और काम करो हियो पूरा। ए चचा भूरा हट जाइए, नहीं तो गड़िया घुसा देंगे पूरा। हटो। अरे रुको रुको रुको, इतना नॉर्मल काम नहीं चलेगा, थोड़ा ओवर एक्टिंग करो तभी तो वायरल होगा। हाँ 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 चलो रेडी। रुको रुको, ज्यादा हो रहा है, थोड़ा बीच का। हाँ हाँ चलो शुरू करते हैं। आजकल कॉलेज में पढ़ाई कम, रील ज्यादा बन रहा है ना भाई। हाँ अरे मैडम एक रील हमारे साथ भी बना लो। अरे लात खाया समझ नहीं आया क्या? हाँ। कोमा में जाना है? हाँ बुलाओ भाई को। ए, चल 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 चलो रेडी। हाँ हाँ ए, चल क्लास में चलते हैं, रील बना लो, बाद में रील बना लेना ठीक है? क्लास में चल। मेरे साथ तो बनाओ। बाद में बनाती हूँ, बाय बाय। बाद में बनाती हूँ। अच्छा ये बताओ तुम्हारे मम्मी पापा ठीक है? मम्मी पापा तो ठीक है, लेकिन भाई आजकल कुछ सही नहीं लग रहे। अच्छा क्या हुआ तुम्हारे भाई को? ये तुम पूछ रही हो? जिसने मेरे भाई के बंजर दिल पर प्यार के फूल खिला दिए। तुम्हें कैसे पता? हाँ तुम्हें क्या लगा मुझे कुछ पता नहीं चल रहा? डे 1 से नोटिस कर रही हूँ मैं। लेकिन यार तुम्हारा भाई ना एक नंबर का जिद्दी और गुस्सैल किस्म का है, जरा सी बात पर गुस्सा करने लग जाता है। तो क्या हुआ, एक जिद्दी मर्द को उसकी सिर्फ पसंदीदा औरत ही हैंडल कर सकती है। औरत? हाँ औरत, अपने मर्द की। अरे सनी हाय हाय। अच्छा सॉरी ना, हमरा माफ कर दे, हम तोर दोस्त के बारे में बुरा बोल लियो, उहे से नाराज ही ने। हमरा माफ नहीं कर भी? हाँ ठीक है, काम बताओ काहे ले बोले ली? ताकि हम दोनों एजा बैठ के एक दूसर से दिल के बात कर सकिए, यही लगी। हमरा कोनो बातें नहीं करे के तो। सनी तू हमरा ऐसे छोड़ के नहीं जा सको ही, नहीं तो हम मर जेबो। धमकी दे रही की? धमका नहीं रहा लियो, बता रहा लियो। ठीक हो, कोनो मदद चाहिए तो बताइयो, गला दबा दू। ठीक हो दबा दे। सोच ले मर जीवी। सोचना की है, हम तो मर जेबो ने, तो सोच ले कि तोरा की करना हो। हमू मर जेबो। सनी I love you. तू बोल की? I love you to. अरे ठीक से बैठल रह। अरे गिरिया ना गिरिया ना गिरिया ना, आगे लिए आगे लिए आगे लिए, हाँ बस आगे लिए। अरे का होला रे दूरबीनवा के? अरे कुछ हो ना यार, बस दारू पी के नाला में गिर गए। रुक रुक रुक, आराम से आराम से। अरे गिरिया ना आराम से कर, आराम से आराम से। ले आ ले, रुक रुक, आराम से उतर, पैर उठा। आ। आराम से। अब गेलियो। रुक रुक, आराम से, आराम से चल, आराम से। चटवा दे ना भाई। अरे आराम आराम से चल ना रे। अरे आन रे, कहाँ लेके जाते अरे पानी में का डुबैते हमरा। हां अरे डुबा भी का रे। अरे आराम से पकड़ भाई, उठा उठा उठा। अरे यार खींच साला, खींच खींच। अरे थक गेलो भाई। आ जा आ जा। अरे हाथ दे भाई। हला दारू नहीं खा। दारू तो सब ही पी गेलो। पी गेलो दारू? तोरा की नहीं होता है? सब दारू पी गेलो रे साला। अरे चटवा देना रे। हाँ देख देख, खाली बोतल देख देख ले, चटवा दे भाई। सब पी गेलो रे साला पापी। ये हम 2 घंटा से सलाद काट रहा लियो कि तू दारू लेके आई बे। साला पूरा दरिया पे गले रे। साला शराब दे रहा लोग कुंठित आत्मा से, तू दोनों के कीड़ा पड़ता हो। साला पूरा पी गया दारू यार। हमको जो करियो इमा सब दारू साला ही अकेले पी गेलो। अरे चटवा देना यार। अरे यार का बोल रहे हो चटवावे के? चटवा देना यार। अरे ये अचार चाटे के बात करत हो, अचार चटला से नशा कम होई ना, वही कहत हो। अरे साला ये के अचार ना जहर चटवाओ, साला के जहर चटवाओ, मर मरे करके। लोग सही कहले है, जमीन बंजर आ दोस्त कंजर ना होए के चाहे। हाथियों हाथियों कैलन आ गधमो नहीं लेलन। हम कुछ करी इमा तू बता। चटवा दे ना भाई। अरे चुप में रहे साला, चटवा दे करत है ना। चटवाए बे रहे, माथा में दर्द होते रहे भाई। वाह सनी के फोन लगा, वही तो दारू के बोतल लेके। अरे उना तो सनिया वनिया है, वो साला मार्केट में मिलल हलो। हम कहलिए चल, कल को हम ना जबो। वो अपन मलिया के खातिर गुलदस्ता और गिफ्ट सिर्फ ले रहा है। हमरा कल को तू चला, हम थोड़ा सा बाद में मिलबो। अच्छा लोंडिया मिलते ही हम दोस्त के भुला गए रे। यही तो गिफ्ट शिफ्ट दे रहा लो। सनी आके खाना खा ले। आ रही हूँ मम्मी। और इंस्टाग्राम ऑन है? ये ले खाना खा ले और खेला के बाद दूध पी ली है। हाँ? अरे दूध पापा के दे दिया, अब तू पी। उनका तो जरूरी है। अरे अभी हम तो जवान ही है। अरे वाह, आज पापा पे बड़ा प्यार आ रहा तोरा। ए मम्मी, ये चुड़ैल से खाना उना बनवावल कर। हाँ? दिन भर खाली फोन वीडियो इंस्टाग्राम, पागल हो जी तो। चुड़ैल हो तो तोहर मौगी, हम तो ये घर के रानी ही हो रानी। अच्छा तू रानी तो हम की? कलंक कलंक हीरे तू कलंक, ये घर के लिए भी और हमर जीवन के लिए भी। का होले जी, कौची होलो? अरे कौची होते वह जो ये हर दिन करते आ रहा है। दुकान में तोड़ फोड़ गुंडागर्दी और काम ही का है एकरा पास। पेट भरेला एकर बाप कमा ही रहलो है, कहे के गरज तो एकर बाप के है ना जे एकरा पैदा कइल के। अरे पापा ऐसा कुछ ना है, वो लड़ाई हम स्टार्ट थोड़ो ना कर ली। अच्छा तू न गेल हले तो वहाँ झगड़ा करेला हम गेल हली। साला पूरा गांव के सामने हम मस्जिद के तमाशा बना के रख देले। जेकरा देखो हमरा से एकर शिकायत करत रहे है। दारू ही पिए भी पिए और जुआ भी ही खेले। अरे नालायक, अगर यही हाल रहलो ना तो 4 दिन बाद चोरी चकारी और गलत काम करे लग भी। अरे पापा तोरा पूरा बात पता नहीं हो, हम पूरा बताओ। एकदम चुप। तू कौन सी बतेबी रे? इतना साल से तोरा हम अपन आंख से देख रहा लियो है। तो हर एगो लफड़ा निपट नहीं पावे तब तक तू दोसर बखेड़ा खड़ा कर दो ही। साला औलाद ऐसन हो कि एगो बाप के अपन बेटा पर फक्र हो, लेकिन अफसोस जिस दिन से तू पैदा होले हल्ला, अरे हमर तो जिंदगी ही नरक बन गल है। एकरा से अच्छा होते हल कि तू पैदा ही न होते हल। बेटा सनी देही लोग के खो, भूख लागल हो। हेलो, ए भाई, 4 गो बियर बोतल और दारू लेके आओ। हाँ भाई, लेके आया। अरे ये हमर थरियवा है, अगर तोरा खाए के हल है तो ऑर्डर करके खेती हल ना। सुनाई ना दे रहा तोरा? जो ना यार, भूख लगल है, ऐसा ही माथा खराब है सुबह से यार। ए, ये हमर थाली है, तोरा जैसा ना 36 मिलो है हमरा। कहलियो ना थरिया दे हमार। थाली छोड़, छोड़ थाली, बोलो लिया ना, छोड़ थाली। अरे तोरा कर लियो, हमार थाली है, तू छोड़। तू देखले अभी भले ही हमरा जैसन बहुत, लेकिन आज के बाद तो हमरा जैसन नहीं देखबे। माफ कर दे भाई, माफ कर दे। हमरा जैसन तोरा रोज 36 मिलो ना, तो ले। भाई भाई माफ कर देना भाई, तू बहुत अलग पीस है भाई। अरे हमरा जैसन ना कोई होले, ना कोई है, ना कोई होते। सब दारू गिरा देलके। यार आज पापा तो एकदम। हमरा पता हो, ज्योति के कॉल आयल हले। हमरा तोर घर में बोले के ना कोई हक नहीं है, लेकिन तोर पापा के नहीं सब बोले के नहीं चाहत लो। मतलब कोनो भी शिकायत हो तो प्यार से समझा सको हले ने, लेकिन ई बात के लेल अपन बेटा के कलंक कहल, ओकर पैदा होला पर ओकरा ताना मारल, ई सब तो बिल्कुल गलत हो ना, बिल्कुल ठीक ना हो। सनी, हम इतना देर से बोल रही और तू ही की सिगरेट पिया लगली। हाँ की करिए यार, पापा के बोलल एक एक बात हमर सीना में चुभ रहे। हम समझ सको ही हो, लेकिन का कर भी। हाँ भूल जो। तोरा लगो कि सब भूलल हमरा लिए इतना आसान होते? हमरा पता हो कि सब भूलल आसान नहीं हो, लेकिन का कर भी। हाँ छोड़, जाता मत सोच। हमरा अब तक लगा लेना हम उनकर सिर्फ बदतमीज और नालायक बेटा ही है, लेकिन नहीं, हम ही गलत हलिए। आज हमरा एहसास होले हम उनकर बेटा कबो हइये ना हलिए। जाए दे, हम तो सिर्फ कोमल कलंक हलिए। नहीं, ऐसा नहीं सोच। कोमल, हमरा छोड़ के मत जिया। सच बताइयो, मम्मी के बाद एगो तू ही जे हमरा समझोई। हम तोरा छोड़ के कबो नहीं जीबो, पता हो काहे? काहे कि हम तोरा से बहुत प्यार करो ही। हेने देख, I love you. ए तू बोल की I love you to. के। तू रखी हो आचर में पगहला के बांध के, सातों जन्म लेगे जान। देवी तू बन के अइले जिंदगी में मोर गे, कर्ज चुका ना पैबो प्यार के तोड़ गे। तू मंगी हो हरदम हमरे भगवान से, सातों जन्म लेगे जान। तू रखी हो आचर में पगहला के बांध के, सातों जन्म लेगे जान। दुनिया के हर खुशी मिलो है देख के तोरा सूरत, अब हमरा में रहल कोनो धन दौलत के जरूरत। न तोड़ी हो कहबो दिल के अरमान के, सातों जन्म लेगे जान। तू रखी हो आचर में पगहला के बांध के, सातों जन्म लेगे जान। हमार तू ही विश्वास, हमर तू ही जिए के आधार, भूख प्यास उमर तू ही। न छोड़ी हो कब तू अकेले है अपना जान के, सातों जन्म लेगे जान। तू रखी हो आचर में पगहला के बांध के, सातों जन्म लेगे जान। शनि रे रे शनि भाई उठ रे, उठना रे रे साला रे उठ रे भाई, मरता ना ना कैले। अरे पगला वगला है का, कुछ भी बोल देबे है पागल कहीं। अरे उठे ना रे, उठ जा भाई, उठ भाई उठ। तोर बाप काल से घर ना आयल हो। अरे भाई उठ जा रे। अरे तो तू ओकर बाप के जाके बता ना, हमरा काल उठा रहली। अरे साला सुन ले पूजनिया बाप ला आजकल के लइकन के विचार। अरे उठ जो सनी उठ रे छोरा, ए साला उठ रे। भाई तोर हरकत के वजह से घर छोड़ के भाग गइलो। अगर अंकल के कुछ हो गले ना तो सबटा जिम्मेदारी तोरा ऊपर रहतो, से बुझ ना तो। चल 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 बाइक बाइक चालू कर, लेके आओ जल्दी। ए भाई चल, हां ए भाई चल चल। बापू सब जे है ना बेटा के इमोशनल ब्लैकमेल करे पर लगल रहा है। बैठेगा पीछे बैठ, चल ना रे साला उठना रे पियकरा बैठ। ए ए दुर्बनवा बैठा पे चल बैठ। सुन बढ़िया से ले जाइए, ऐसे पकड़ पकड़, अरे पकड़ आगे से। ए दुर्बनवा तू हमरा पीछे बैठ, पकड़ के बैठ। आ चल बैठ, निकाल निकाल आगे ले। सन्नी कहाँ है? बुलाइए उसे। सन्नी तो घर पर नहीं है। घर पे नहीं है? कहाँ गया? पता नहीं सर, शायद अपने दोस्तों के साथ गया होगा। सर, सनी की माँ बोल रही है कि वो घर पे नहीं है। अंदर छुपा रखा होगा उसे। मुझे सूचना मिला है कि आपने सनी को घर पर छुपा के रखा है। सर लेकिन हम ऐसा क्यों करेंगे? करते हैं कुछ लोग ऐसा, और जब पुलिस सख्ती से पेश आती है तो शिकायत करते हैं। जाओ अपने भाई सनी देओल से कहिए बाहर आए। सर आप ऐसे कैसे किसी के घर में घुस सकते हैं बिना किसी सबूत और वारंट के? Good question Singham. Warrant. Inspector साहब, मेरे बेटे ने किया क्या है? किया ही तो नहीं है उसने कुछ। कुछ कर लेता लाइफ में तो ये दिक्कत नहीं आती। ढाबे पे मारपीट की है उसने, पैसे लूटे हैं ढाबे के मैनेजर से। पूछ भाई, रुक जो, पूछते ही। भैया ओम प्रकाश शाह के देखला है का? कल से मिलते ना हथिन। ना हम ना देखलिए। ना देखला है? ना। चल रे, चल, चल। तुम इधर देखो, मैं उधर देखता हूँ। चचा। हाँ, हमर पापा के देख लो कि ना? हम ना देखलियो। अरे रतिया से पता नहीं कहाँ चल गेलखिन, मिलिए ना, ना देखलियो। ना देख लो। चल। अरे कहो, हमर पापा के देख लो कि नहीं? ता अरे कल राते से गायब है। हम तो ना देखलियो कहीं। देख ले, खोज ले कहीं। ठीक है, ठीक है चाचा। कहाँ जा सका है? सर घर का हर कोना छान मारे, लेकिन सनी कहीं मिला नहीं। माताजी 24 घंटे हैं आपके पास। अपने बेटे से कहिए कि थाने में हाजिर हो जाए, वरना हमें कड़ी से कड़ी कार्रवाई करनी पड़ेगी और फिर हम आप लोगों की कोई मदद नहीं कर पाएंगे। चलो। माँ, माँ, इली। कहाँ ले तू? बाबूजी के कुछ पता चल लो ना? हे भगवान, अब हम क्या करिए? ये देखे से पहले हम मर काहे न गेलिए। ऐसा मत बोल माँ, एक तो पापा घर छोड़ के चल गए, अब तू मरे हरावे के बात करे लगली। माँ चुप हो जा, पापा आज न तक कल आ जेथिन। ओ नहीं तू, वो तोर भाई के तरह बड़ी जीती है तू, वो अपना है तू। हमरा माफ कर दे माँ, इस सब परेशानी के कारण हम ही है और तोर आँख में आंसू के मेन दोषी भी हम ही है। काश हम मार्केट नहीं गेल रहती ले और ना ज्योति के ससुराल वाला से लड़ाई होते। ज्योति के ससुराल वाला से तू कैसे मिलले? मार्केट से हम फोटोशॉप के दुकान से फोटो और गुलदस्ता लेके आ रही ले, फिर हम आइसक्रीम खाए ले रुक गए। ए भाई देना। ठीक है ना पापा, ये लीजिए। ए यहाँ 10 मिनट से मैं खड़ा हूँ और तुम किस और अरे कर रहे हो? सनी भैया हैं। अच्छा तो तुम हो, और साला अब एक आइसक्रीम के लिए भी तुम अपना गुंडागर्दी और दादागिरी दिखाओगे? बड़े जाहिल किस्म के आदमी हो यार, और इसीलिए तुम्हारी बहन से हम रिश्ता टुकराए थे। वरना ये झोला छाप डॉक्टर हमारा समधी बन गया होता। तुम्हारे जैसे नीच आदमी के साथ रिश्ता हो गया होता ना, तो हमारी आने वाली नस्ल भी गंदी पैदा होती तुम्हारी तरह। अरे बहुत जाहिल किस्म के आदमी है ये लोग पापा। देखिए क्या आपको ना मेरे परिवार के बारे में उल्टा सीधा बोलने का कोई जरूरत नहीं है, और अब भी जो है ना चंद पैसों के लिए हमारी बहन के रिश्ते को ठुकराया था और वो सब बात हम भूल गए हैं। एकरा बाद अगर यदि कुछ उल्टा पुल्टा बोलिएगा तो आप लोग को भी पता है कि हम इधर से बहुत बड़ा हल्का आदमी है। तो क्या हुआ, गलत कह रहे हैं क्या? साला जिस लड़की का भाई लफंगा होगा, मवाली होगा, नशेड़ी होगा तो इसके पीछे लौंडे तो पड़ेंगे ही। और क्या पता तुम्हारी बहन खुद चरित्रहीन हो। अरे क्या कर रहे? छोड़ो, अरे क्या बवाल है ये? ये क्या गुंडा कर दिया? तू ये बात अपन पापा के बतैले? बतावे के मौका कहाँ दिल के। लेकिन वो फोटो फ्रेम अब बुके तू केकरा खातिर लेवे गेली हल? पापा के खातिर। पापा के खातिर? काहे? कल उनकर बर्थडे है ना। बर्थडे? मम्मी कल पापा के बर्थडे रहल। आज 20 मई है, कल पापा के बर्थडे हले। तो गिफ्ट देली पापा के? ना। सुन, आज ना हम तोरा खातिर कुछ फेवरेट बना के लेके आयल हो। इतना देर से हम बोला थी और तू सिगरेट पे सिगरेट फूके जा रही। अरे पागल की तो? हाँ हाँ हम पागले तो ही है जे इतना देर से बकबक करे थी। काहे कि तोरा तो कुछ लेवे देवे का हो ना, है ना? देख ऐसा ही हमार बहुत मिजाज खराब हो। अच्छा ये बता, तेरे पापा के कुछ पता चल रहा? ना, बस मम्मी के चिंता दिन रात हमरा सताते रहो। पता नहीं पापा कहीं कुछ कर लेलखिन तो फिर हम अपने आप के माफो ना कर पेबे यार। ना ना कुछ ना है तो ऐसा, तू परेशान नहीं हो। हाँ अच्छा सुन, हम ना तुरने ये आदत सबसे गंदा लागो है। मतलब हद हो गलो यार, कखनो सिगरेट कखनो गुटखा। तू ना वो लायक ही नहीं कि हम तोरा कुछ खिलाइयो। जहाँ रहियो हम तो। काहे गुस्सा गेली तू? हम ना तोरे से बातें नहीं करबो, समझ ली? जो खाइते रह। ए कोमल, अरे बात सुन यार, अरे थूक दो ये यार। ए सुन ने कोमल, ए नहीं बात करबो हम, भाग। अरे सुन ना इधर, भाग। हर हमेशा नाटक सिर्फ। भाई बैग और मोटरसाइकिल के की करे के हो? छोड़ जाए दी, चल। सनी कहाँ है? डॉक्टर साहब आ रहे हैं। डॉक्टर साहब कैसा नहीं हमारा बेटा? सनी कहाँ है? कंडीशन क्रिटिकल है, कुछ बता पाना मुश्किल है हमारे लिए। हमारे बेटा सनी के बचा ले हो, हम हाथ जोड़ के बोले। पूरी कोशिश है उसको बचा लिया जाएगा। फिलहाल आप लोग बैठिए, मैं उसको देखता हूँ, ठीक है? शनि, सुधा, कहाँ लो अपने, कहाँ लो अपने, हमार बेटा कैसा है? कैसा है हमारा बेटा? मुझे शनि के पास ले चलो, मुझे शनि के पास ले चलो, मुझे शनि के पास ले चलो। डॉक्टर साहब, कैसा है हमारा बेटा शनि? आपका बेटा खतरे से फिलहाल बाहर है और उसको होश आ गया है। आप लोग जाकर उससे मिल सकते हैं। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। चलो मुझे मुझे शनि के पास ले चलो। शनि, बेटा। पापा माफ कर दे हमरा, माफ कर दे। ना ना बेटा, अरे माफी तो हमरा मांगना चाहिए। हम तो समझ ही ना सकलिए बेटा। बेटा हम वो दिन भी तोरा हमेशा की तरह जायज नाजायज और डांटे चिल्लावे थी रहलियो। कभी तू बोल प्यार से तोरा बोललियो ही ना। हम बहुत खड़ूस माफी तोहर। पापा ऐसे नहीं बोलो पापा। ये गिफ्ट वाला तू हमरा वो दिन देवेला लाई लली बेटा। दास रथ जैसन बाबूजी मिलल है, माई कौशल्या समान। राजा दशरथ जैसन बाबूजी मिलल है, माई कौशल्या समान। दिल ऐसन घर परिवारवा, किस्मत वाला के भगवान। दिल ऐसन घर परिवारवा, किस्मत वाला के भगवान। और अगले 1 महीने तक के लिए आपको इनको हर हफ्ते ट्रीटमेंट के लिए लेके आना है। So take care of him. दिल ऐसन घर परिवारवा, किस्मत वाला के भगवान। दिल ऐसन घर परिवारवा, किस्मत वाला के भगवान। भाई पानी, आराम से आराम से, हाँ आराम से। भाई, इंस्पेक्टर साहब आए। बैठिए सर। तुम्हारे ऊपर जो जानलेवा हमला हुआ है उसको लेकर तुम्हें किसी पर शक है? नहीं सर। अच्छा, अगर तुम्हें इस बारे में कुछ भी पता चले तो तुम हमें बता सकते हो। और हाँ, वो ढाबे पे जो मारपीट किया है ना तुमने, उसका वारंट जारी हो गया है। तो थाने अभी चलोगे या बाद में चलोगे? सर, हम जैसे ही ठीक हो जाएंगे अपने आप को खुद सरेंडर कर देंगे। और कोई चारा भी तो नहीं है तुम्हारे पास। चलता हूँ मैं। रुकिए ना सर, एक मिनट। वो रेंट के बारे में मेरे पिताजी को कुछ मत बोलिएगा। क्यों? बहुत दिनों बाद पिताजी का प्यार मिला है और फिर वो ये सब सुनेंगे तो बहुत ज़्यादा दुख होगा। Don't worry, तुम्हारे पापा को सब पता है। कैसे? उस रात जब तुम्हारे पापा घर से निकले थे ना, तो हमारी उनकी मुलाकात हुई थी। तुम्हें भला बुरा कहने के बाद में वो भी घर छोड़कर सुसाइड करने चले गए थे। छोड़, रुकिए आप, छोड़ दीजिए मुझे। मुझे मैं, क्या कर रहे हैं आप? मैं मर जाना चाहता हूँ, मुझे छोड़ दीजिए, मैं मर जाना चाहता हूँ। इंस्पेक्टर साहब, उसी औलाद ने मुझे सुसाइड करने पर मजबूर कर दिया। आखिर क्या बात है? सर को समस्या तो बताइए। मैं अपने बेटे की हरकतों से तंग आ चुका हूँ। उसने मुझे समाज में जीने लायक नहीं छोड़ा, इसलिए मैं मर जाना चाहता हूँ। अरे आपके मर जाने से समस्या का समाधान नहीं हो जाएगा। आप अपने बेटे को परिवार के प्रति जिम्मेदार बनाइए, उसे परिवार के प्रति जिम्मेदारी सिखाइए, उसे जिंदगी में थोड़ा परेशानी भी झेलना सिखाइए। इससे उसे कोई फर्क नहीं पड़ेगा इंस्पेक्टर साहब। इंस्पेक्टर साहब, इससे उसे कोई फर्क नहीं पड़ने वाला है। कैसे नहीं फर्क पड़ेगा? आप परेशान मत होइए, चलिए मैं आपको आपके घर छोड़ देता हूँ। आइए। नहीं इंस्पेक्टर साहब, मैं अपने घर नहीं जाना चाहता। क्यों? मैं बेटे की हरकतें और बर्दाश्त नहीं कर सकता इंस्पेक्टर साहब। परेशान मत होइए। आप अपने घर नहीं जाना चाहते हैं? आप हमारे घर चलिए। आइए आइए आइए, संकोच मत करिए। आइए। आप मेरे पापा की जान बचा के मुझे बहुत बड़ा पाप और दोष से बचा लिए सर। और आज मेरे पिताजी जिंदा हैं, वो सिर्फ आपके वजह से है। बहुत बहुत शुक्रिया। मुझे समझ में नहीं आ रहा है कि कैसे एहसान चुकाऊं। अपनी गिरफ्तारी देकर। चलता हूं मैं। ठीक है सर। सनी। अरे ठीक है तू? हाँ हाँ। ये सब कैसे हो गए यार? अरे यार, अरे ठीक है। इतना चोट? आराम से। साला एक बार पता चल जाए कि तोरा मारे वाला कौन होलो, मैया कसम कुट्टी कुट्टी ना काट दिलिए ना तो हमार नाम ना दूरबीनवा। अरे पता तो कर ही लेवे, चाहे वो कहीं भी छिपल हो। ऐसा नहीं, तोरा का लागो है? पता नहीं यार। कहीं कोमलवा के मामा उमा तना ना पिटवैलू है? ए, कोमलवा का मामा का पिटवे रे हैं? का पता वो कोमलवा के शादी कहीं और करावे चाहले हो और एकरा लिए पहले तोरा रास्ता से हटावे चाहे। हमर मामा के बहुत सारा एहसान के वजह से हमर माए मजबूर है। एकरा से पहले हमार शादी हमर मामा कहीं और कर देते, हम इनके अपन रिश्ता के नया पहचान देवे के पड़ता। अरे तो तोर मामा कोनो जिला टॉप गुंडा हो? नहीं, वो कोई गुंडा ना है, लेकिन वो एक नंबर के जिद्दी, झंझटी और घटिया किस्म के आदमी है। हाँ यार, कोमल भी बताव कर कि ओकर मामा ओकर शादी कहीं और सेट कर दिल के। ले हो गए क्लियर। या अल्लाह, इस साला कोमल का मामा तो कौन सा निकल हो? एकदम तू सही कह रही है, साला वही करवैलू है सब। ए, हमने इनके चल के पता करे चाहिए कि कोमल का और कौन ची करा चाहे है। सनी तू आराम कर, हम जाके पता करो ही हो कौन सांप के बिल में हाथ डाले की कोशिश कर रहे है। सुन भाई, तू आराम कर, सुत आराम से, दूरबीनवा के रहते हुए तोरा कुछो नहीं होतो, अभी खोज के ला रहे हो। चल रे। ए दूरबीन, तू रुक। टीपू चल, एकर ध्यान रखिया। चल अरे जैते ही कहाँ भाई, इली जूस पी। सुनना, फोन आ गई थोड़ा। ज्योति। हाँ। वो कोमल लाल लेकी भेंट करेले। कब? अरे हम यहाँ जब से ये तब के बाद पूछ रही हूँ। कोमल यहाँ ना आया रहा, और शायद कबो आई तो भी ना। काहे? पता ना काहे। हम कॉलेज के लिए हल ओकरा से बात करे की कोशिश के लियो, पर वो बात करे से साफ इनकार कर दिल गए। कल 9 बजे टाइम से आ जाना, ठीक है? Okay bye bye. Okay bye. Hello Komal भाभी, मुझे भी साथ लेके चलो ना। तुम तो अपने भाई के साथ जाती हो ना, तो उसी के साथ जाओ ना। भैया के साथ नहीं जा सकती, वो हॉस्पिटल में एडमिट है। तो रिक्शा या ऑटो लेकर चली जाओ। हाँ, लेकिन मुझे तुम्हारे साथ जाना है। लेकिन मुझे ना तुम्हारे साथ नहीं जाना है, समझी? और ये क्या भाभी भाभी बोल रही हो? हाँ, मुझे भाभी बोलने की कोई जरूरत नहीं है, समझी? पर कोमल, क्या हो गया तुम्हें? अचानक से ऐसे क्यों बिहेव कर रही हो? देखो, मुझे कुछ भी हुआ हो तुम्हें उसे जानने की कोई जरूरत नहीं है। आगे से मुझसे मिलने की या बात करने की कोशिश भी मत करना, समझी? और हाँ, अगर तुम्हारा भाई जिंदा हो ना तो उसे भी बता देना। बढ़िया। पता ना, बहुत बदतमीजी से बात किल को, ऐसे लगल कि हम ओकर दुश्मन ही हो। हेलो, कहाँ? अरे मुझे मिलना है किसी से। मिलना जुलना सब कॉलेज के बाहर। अर्जेंट है, बात समझिए ना। बोला ना, नहीं तो नहीं। 10 मिनट में छुट्टी हो जाए उसके बाद मिलना अपना। अरे सनी, तुम यहाँ? हाँ यार, कोमल से मिलना था यार। वो तो गई। कहाँ? पिछले वाले रास्ते से। पिछले वाले गेट के रास्ते? हाँ। एक पल में नाता हमसे तोड़ लेनी, केकरा भरोसे हमरा छोड़ देनी। एक पल में नाता हमसे तोड़ लेनी, केकरा भरोसे हमरा छोड़ देनी। सब इह बात के हो गम तोरा से प्यार कलियो, इह बात के हो गम तोरा से प्यार कलियो। पागल दिलवा के की समझियो, बेचैन अखिया के कैसे मनइयो। पागली दिलवा के की समझियो, बेचैन अखिया के कैसे मनइयो। कौन ऐसन गलती बरियार कलियो, कौन ऐसन गलती बरियार कलियो। इह बात के हो गम तोरा से प्यार कलियो, इह बात के हो गम तोरा से प्यार कलियो। दूर हो के हमरा से का तू रह पैमी, जुदाई के गम जान का तू सह पैमी। दूर हो के हमरा से का तू रह पैमी, जुदाई के गम जान का तू सह पैमी। झूठ ही के तोरा पैतवार कलियो, झूठ ही के तोरा पैतवार कलियो। इह बात के हो गम तोरा से प्यार कलियो, इह बात के हो गम तोरा से प्यार कलियो। इह बात के हो गम तोरा से प्यार कलियो। कोमल, अरे इंस्पेक्टर साहब आप यहाँ? हम्मर छोड़, तो यहाँ कैसे? कोमल से हम बहुत ज्यादा प्यार करी, पर ओकर मामा। हम ही ओकर मामा। मामा हम कोमल से बहुत ज्यादा प्यार करो, वो हमरा से शादी करके बहुत खुश रहते। कोमल खुश रहते कि खून के आंसू रोते? हम ओकर जिंदगी के फैसला कर ले लिए। और अच्छा ये होता हो कि तू भी कोमल के अपना दिल और दिमाग से निकाल दे। नहीं मामा, तो हमरा दोनों के ऐसे नहीं अलग कर सकलो। हम ओकरा बिना जिंदा ना रह पाइबे। हाँ तो जाके मर जाओ, जाके मर जाओ, मर जाओ, मर जाओ, मर जाओ। लेकिन हम कोनो कीमत पर तोरा जैसन सड़क छाप मवाली से होकर शादी नहीं कर देबो। निकल जो यहां से, न तो पुलिस बुला के ना तोर हड्डी पसली सब एक कर देबो। अरे तोरा जैसन लौंडा के ना सड़क पे नंगा करके जूता से पीटे के चाहिए। साले गटर के पैदाइश, निकल जो यहां से। मामा, मामा, सनी, मामा, हमरा से ज्यादा प्यार कोमल के कोई नहीं कर सको है। हम कुछ भी कर सको ये मामा होकरा लिए। हम वादा करिए तोरा से, कब ओकरा आँख में आंसू नहीं आवे देवे हम। बस हमर प्यार की लाज रख लो मामा। प्लीज मामा, वो हमर जिंदगी में सास के तरह है मामा। ओकरा बिना हम एक पल भी नहीं जिंदा रह पारबे मामा। मामा वो हमर मोहब्बत नहीं मुकद्दर है मामा। ओकरा बिना हम अधूरा ही है। ए कोमल, बता ना कितना प्यार करियो तोरा से। सनी एकदम ठीक टाइम पर आइले है भाई, चिकन एकदम तैयार है। आओ बैठ। अरे तोरा फोन करते हलियो, तोर फोन चुपचाप बता रहलो हां। हैं टिपुआ दुरुनुआ कहाँ हो? अरे दारू लावा गइल हो, और तोरा तो पते हो चिकन में ना बिना दारू के मजा नहीं है। तो मोबाइल दे तो तू अपन, कहीं फोन करेगे तो नहीं। हाँ ई ले ले। दारू के ठेका का देबो। तू जाने ला चाही ना कि हम तोर शादी कोमल के साथ काहे ना करवेलियो? काहे कि तोर अवार दोस्त सब मिलके कोमल के साथ रेप करे के कोशिश कलको। ई ले। कल रात एगो दारू के ठेका पर बैठल हलिए तो वहां हम देखलियो कि तोर उहे आवारा और बच्चलन दोस्त कोमल के आपत्तिजनक वीडियो देख के अपन मोबाइल में ऐसे खुश हो रहा हल जैसे ओकर कोई बड़ा मकसद पूरा हो गलो हल। कमर देख देख साली के चिकन चिकन टांग एकदम मक्खन जैसन। जैसे अगर नाम हो कोमल वैसे नहीं अगर सब कुछ कोमल हो। अरे भाई कमर देख तो होटल में ले जाके मजा मारल चाहता है लोग। ए भाई कैसे चिल्लाते हले, छोड़ दो ना, छोड़ दो ना, छोड़ दो ना। साला तू सबके चक्कर में हम छू भी ना पैली के। अरे एक वीडियो रख ली है ना, बुला ले बस साले के एक दिन फिर सुन ली है। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। अरे ई सनिया काहे मरते एकरा रे? अरे कौन ची होलो रे? बे साला काहे लड़ रहलियो ही रे? अरे भाग रे, भाग भाग, एकरा के सब पता चल गेलो। भाग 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 साला यहाँ से निकल पहले। ई सब देख के हमर करेजा ही फट गए। समझ में ना आवा हले कि की करिए। एकर तो जिंदगी बर्बाद हो गए। समाज में कहीं भी मुंह दिखावे लायक न रहले। ना ही घर से उ सर उठा के बाहर जा सके है। सनी माफ कर दे भाई। ए ए ए भाई, हाथ जोड़ तो हो भाई, माफ कर दे हमरा भाई, भाई माफ कर दे हमरा। ओके भाई, भाई माफ कर, गलती गलती हो गई। साला कुत्ता धोखेबाज, सबसे पहले तो तू लोग हमरा पिटवैली, ओकरा बाद कोमल के साथ छेड़छाड़ कैले। तू लोग दोस्त के नाम पर कलंक है, कलंक, कलंक है। भाई माफ कर दे हमरा। माफ कर दे सनी, मैं गलती हो गई भाई। सनी गंदा लागो है, मतलब हाथ हो गलो यार। कखनो सिगरेट कखनो गुटखा। तू ना वो लायक नहीं कि हम तोरा कुछ खिलाइयो। जा रहलियो हम तो। काहे गुस्सा गेली तू? हम ना तोरे से बातें नहीं करबो, समझ ली? जो खाइते रहो। ए कोमल, अरे बात सुन यार, अरे थूक दो ये यार। ए सुन ने कोमल, ए नहीं बात करबो हम, भाग। अरे सुन ना इधर। उठा, अरे उठा, अरे उठा, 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 उठा। की कर रहे तू? दबा 6 नंबर के चप्पल से मर भी। हम कह दियो छोड़ दे। अब पता चल तो तोरो कि 6 नंबर से की तकलीफ हो। छोड़ ए चुप चुप ए ऐसा ना होता, चलता रास्ता गड़बड़ हो जाता। वीडियो बना साली का, वीडियो बना, वीडियो बना, वीडियो बना, बना वीडियो बना। चुप एकदम चुप। जितना बोले ही हो उतने कर ही, ज्यादा बोलबी तो इन कर देबो। चलो उतर, चल चल चल, चुप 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 चुप, कट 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 देबो। चुप, सीधा खड़ो, सीधा खड़ो, सीधा सीधा। पैंट उतार, पैंट उतार। छोड़ दे हमरा के साथ ये सब। चुप, पैंट उतार। चुप साला तू सबके चक्कर में हम कुछ कहबो न कैली। अरे चुप रे, वीडियो बन गेले ना पूरा। हाँ ए सुन, वीडियो बन गेलो, ये बात कहीं और कहले ना वीडियो वायरल करके सुपरस्टार बना दो, समझली? ए चल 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 जाकर देख लेबे। चल कोमल, कोमल आओ बाहर, सब ठीक कर दिलियो हम। अब तू पूरा समाज में सर उठा के जी सको तू। वीडियो वायरल हो जेते हल तो की करते हल हम भगनी से शादी? तू करती हल शादी? I love you. I love you too. खुश है के नहीं हमरा से मिल के प्यार का।